दादा जय झूलेलाल। जय असीं जेका ॻाल्हि पिया कयूं न हाणे त ॿार ऐं माइट हिक ॿिए में सिंधी ॻाल्हाइनि नथा ऐं के चवनि था माइटनि जो ॾोह आहे। त इन ॻाल्हि खे जेकॾहिं असीं नौजवाननि जे लाइ का कोशिशि करियूं त उहा हीअ थी सघे थी त माइनॉरिटी कोटा में जॾहिं असीं ॿारनि खे एडमिशन था ॾियूं डिफरेंट सिंधी कॉलेजिस में त उन वक़्तु असीं इहा ॻाल्हि बिल्कुलु कंपलसरी कयूं त माइट ऐं ॿार ॿिन्ही जो इंटरव्यू वरितो वेंदो सिंधीअ में जॾहिं हुननि जी एडमिशन थी रही आहे। ऐं इहो कमु जेकॾहिं असीं शुरू कंदासीं न सभिनी सिंधी मैनेज्ड कॉलेजनि में जिते माइनॉरिटी कोटा ॾिनी थियूं वञनि त तव्हांखे छा थो लॻे इन सां फ़र्क़ु पवंदो न? ॿारनि सां गॾु माइटनि जो इंटरव्यू सिंधीअ में वरितो वञे ऐं असां इंस्टीट्यूशन जेके आहियूं इन लाइ अहिड़ीअ तरह कमु शुरू कंदासीं जीअं माइट ऐं उन्हनि जा ॿार असांखे उनजो रिस्पॉन्स ॾियनि। ॾाढो सुठो। तंहिंजी माना त असीं इहो कमु शुरू कयूं तव्हांजो SVES जेको आहे उहो अहिड़ी अनाउंसमेंट हाणे कंदो त सिंधी माइट ऐं ॿार तयारी कनि त जून में एडमिशन जे वक़्तु ॿिन्ही जो इंटरव्यू वरितो वेंदो। ज़रूरु ज़रूरु असीं उन जे लाइ 3-4 महीना अॻु में ई हाणे तयारी कंदासीं। जेके असां वटि सिंधी टीचर्स आहिनि उन्हनि खे घुराए करे उन्हनि सां वार्तालाप करे उन्हनि खे सॼी ॻाल्हियूं सम्झाए करे कि असांजो उद्देश्य आहे एज माइनॉरिटी इंस्टीट्यूशन एंड दे शुड गो एंड वञी करे माइटनि सां मिलनि। जॾहिं इंटरव्यू लाइ उहे माइट ईंदा त उन्हनि खे अॻु में ई ख़बर आहे त असांखे पंहिंजो इंटरव्यू सिंधीअ में ॾियणो आहे। बराबरि। इन जे करे माइट चवंदा ॿारनि खे भई सिंधी सिखो त उहे चवंदा हा अचो ॻाल्हायूं त घटि में घटि हिकिड़ो सिलसिलो शुरू थी वेंदो न। उद्देश्य त इहो ई आहे न भई पंहिंजी जेका मातृभाषा आहे जंहिंखे किन कारण जे सबबु असां उनखे पुख़्ती नथा ॾेई सघूं पर जेकॾहिं असीं प्लैंड वे में कमु कंदासीं नंढपण खां ई हुनखे जेकॾहिं उहा ॿोली ईंदी त अॻिते हली करे हुनजो वाधारो थींदो। सही सही आहे। थैंक यू दादा। तव्हांजो हेतिरो सारो सपोर्ट आहे मूंखे पक आहे त असांजा सिंधी माइट ऐं ॿार ॻाल्हाइणु शुरू कंदा ऐं सिंधी ॿोली जो वाहिपो ज़रूरु वधंदो। ओके दादा, जय झूलेलाल। जय